अस्सलामुअलैकुम नाज़रीन, FM न्यूज़ सां गॾु मां आहियां अमानुल्लाह सां सखर मां ब्रेकिंग न्यूज़ शेयर करे रहिया आहियूं। स्टेप फाउंडेशन जे चेयरपर्सन मैडम शائसता बलूच प्रेस क्लब सखर अॻियां फॉरेस्ट डिपार्टमेंट पारां العين जे قاتلن जी गिरफ़्तारी लाइ थींदड़ एहतजाज में शिरकत कई। मैडम शائسता बलूच मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त हीउ वाक़ियो तमामु घणो दिलि ॾुखोईंदड़ वाक़ियो आहे, जंहिंसां तमामु इंसानियत जो कंधु शर्म सां झुकी पियो आहे। अहिड़े क़िस्म जे वहशी सिफ़त इंसान जो इंसानियत सां को बि ताल्लुक़ न आहे। हिन क़िस्म जा माण्हू जानवरनि खां बदतर हूंदा आहिनि।